जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं पिंकी अपन चैनल सीजी ब्लॉगर पिंकी में आप मन के स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हूँ कि आप सब कुशल मंगल होहू। तो हमू मन सब स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। तो आज मैं फिर से आ चुके हूँ एक नवा ब्लॉग वीडियो के साथ। तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू पूरा अंत तक से। तो चलो, आज आप मन ला मैं कुछ नया दिखाने वाला हूँ अउ का खास दिखाने वाला हूँ, ओला देखे बर अउ जाने बर बने रहू ब्लॉग वीडियो में। तो बारिश के मौसम हे संगवारी हो, अभी अभी रोज रोज बारिश होथे, सुबह से लेकर चालू हो चुके हे आज बारिश होना। तो ओहा अभी बंद होवत हे संगवारी हो, तो मैं ब्लॉगिंग करे बर निकले हूँ, काबर कि अब मोला टाइम नहीं मिला, मैं क्लास भी जात हूँ बेसिक सीखे बर, ओखर वजह से। तो अभी मैं निकले हूँ, मोर बाबू ह देखा बदमाशी करत हे, रेता म खेलत हे, मोला वीडियो नहीं बनान धकत रहिस हे। त मैं मत खेल बाबू, कच्चा हे। हाय बोल बाबू, हाय बोल। इधर देख बेटा, देख मोबाइल को क्या कर रहा है तू उधर? बाप रे, मोबाइल पूरा रेता जमीन में कर लेच, कच्चा हो गया होही ना वहाँ। हाँ? धोथोच? रेता में पाए मोबाइल ला धोथे, देखेच? देख, मोर बाबू हा मोबाइल ला खेलत हे, ओखर खिलौना वाले मोबाइल हे संगवारी हो। ओखर दादा ओला ऑनलाइन मंगवाए रहिस हे, तो ओहा मतलब कुछ काम नहीं आइस हे, पता नहीं जल्दी से खराब हो गिस हे। तो हमर मोबाइल मन ला छीनथे, ओखर वजह से मैं वही मैं ओला चुप करात हूँ, तो ओला दे दे हूँ, तो ओहा खेलत हे मोबाइल के साथ। तो ये देखो कितना ज़्यादा बारिश होहे तेन ला, सुबह से लेकर अभी, अभी छोड़िस हे संगवारी हो, अभी शाम के 5 बजत हे, अभी बारिश छोड़िस हे। तो ये देखो, आप मन ला मैं जूम करके दिखात हूँ, ये देखो पूरा खेत मन भर गे। तो देखो लइका मन कितना सुंदर आनंद उठावत हे बारिश के। हमू मन छोटे रहन तो इसने पानी वानी गिरे रहा, तेन म ऐसे पैर म कर करके चलन संगवारी हो, बहुत अच्छा लगे। अउ स्कूल पढ़न तो अउ मस्त एकदम भींगत भींगत आत रहन, एकदम अच्छा लगथे। तो चलो चलथन, आप मन ला मैं ह दिखात हूँ अब कुटमुरा कैसे होथे तेन ला। बाबू चल अंदर बेटा, नहीं चल अंदर चल। अच्छा से धोए ल पड़ही संगवारी हो, झरनी में झार झार के पूरा एला वाइट वाइट करे ल पड़ही। फिर एला अच्छा से धोए के बाद एला कुकर में दो तीन सीटी उबाले ल पड़थे। और फिर उबाले के बाद एला दो दो टुकड़ा में काटे जाथे संगवारी हो। फिर एकर सब्जी बनाए जाथे, मसाला वाले बनथे एहा, बहुत ही अच्छा लगथे खाए में। तो ये देखो, ये हरे अतने ही अभी बहुत ही ज़्यादा कीमती हे संगवारी हो, बहुत ही मुश्किल से मिलथे एहा। तो अतने लाए हे अम्मा ह, मिलिस हे जंगल में, तो काम करे ल गे रहिस त। ये देखो मोर बाबू ह पकड़त हे, डाल बेटा इसमें डाल। तो देखो संगवारी हो, मोर पूरा सब्जी बन के हो चुके हे रेडी। तो आप मन ला मैं ह कलछुल चला के भी दिखा देत हूँ, ये दे। अउ कटे के बाद कुछ ऐसे दिखथे एहा। तो संगवारी हो, आप मन के साइड कुटकुरा मिलथे या नहीं मिले, तेला कमेंट करके जरूर बताहू। आज के ब्लॉग वीडियो यही तक से रही संगवारी हो। अच्छा लगे होही त लाइक करहू, शेयर करहू अउ सब्सक्राइब कर दू अउ बेल आइकन घंटी ला दबा दू, ताकि मोर अवइया नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला मिलत रही। तो मोर ब्लॉग वीडियो कैसे लगथे ओला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू, ताकि मोला भी अच्छा लगही। अउ हाँ, मोर शादी के वीडियो देखना होही त कमेंट जरूर करहू संगवारी हो। तो चलो, बाय बाय, टाटा।